सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। किसान सम्मान निधि के नौवा किस्त जारी कैल गेल। 9.75 करोड़ किसान के भेटायल फायदा। बिहार में 80 लाख किसान के भेटायल 1600 करोड़ के सहायता राशि। सुरक्षा परिषद के तरफ से आयोजित चर्चा के अध्यक्षता करैत भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि समुद्री विवाद के होवे के चाही शांतिपूर्ण समाधान। बिहार में अलगे से गणना पर विचार कर सका हथन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उज्ज्वला पार्ट 2 के दे सका हथन सौगात। पिछलका 24 घंटा में कोरोना से देश में 35,499 संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में कोरोना से 447 आदमी के मौत के भी खबर है। सुप्रीम कोर्ट कोविड-19 टीका के आंकड़ा सार्वजनिक करे लेल मांगलक है सरकार से जवाब। राजस्थान के धौलपुर के 70 गांव बाढ़ के चपेट में। अमृतसर में टिफिन बम बरामद कैल गेल, जेकरा में 2 किलो आईडीएक्स के इस्तेमाल कैल गेल हल। बोरा लेला बोरा बेचे वाला प्राथमिक विद्यालय कांता डी कदवा के शिक्षक मोहम्मद तमीजुद्दीन के निलंबित कर देवल गेल। बिहार के शिक्षक संगठन देलन है निलंबन के खिलाफ आंदोलन के चेतावनी। घाटी में आतंकी सभे भाजपा नेता सरपंच और उनकर पत्नी के गोली मार के हत्या कर दिलन। अररिया के कुसियर गांव बेल चौक पर ट्रक और ऑटो के टक्कर में 5 आदमी के दर्दनाक मौत हो गया। शोपिया में सीआरपीएफ पर छिप के आतंकी कैलन हमला, जेकरा में एगो सीआरपीएफ जवान घायल हो गए। स्पेन में 65,000 बच्छर पुराना नियंडरथल मानव निर्मित चित्र भेटायल। चीन में भेटायल सबला पुरान टकसाल। अफगानिस्तान में तालिबान ऐबक पर जमौलक कब्जा। ब्रिटिश हाईकोर्ट भगोड़ा नीरव मोदी के अपील के इजाजत दे दिलक। चीन तिब्बत के लहासा एयरपोर्ट पर बनौलक नया टर्मिनल। चीन चोरौलक अमेरिकी डाटा, सीनेट में दिल गेल ई बात के जानकारी। न्यूयॉर्क के गवर्नर आखिरकार अपन पद से इस्तीफा दे दिलन। गया शहर के अशोक विहार कॉलोनी, पंतनगर, मयूर विहार, मकसूदपुर कॉलोनी में 3 से 4 फुट पानी जमल है। गुरुआ के टिकरी गांव में माटी के दीवार गिरे से गली में खेलित 3 गो लइकन के मौत हो गया। पप्पू यादव के रिहाई लेल गया में निकालल गेल साइकिल रैली। अब कुछ खेल के समाचार। स्वदेश वापसी पर ओलंपिक विजेता सभे के देश में कैल गेल भव्य स्वागत। ओलंपिक ध्वज 2024 पेरिस पहुंचल। पेरिस के मेयर एनी हिडाल्डो टोक्यो से लौट के पेरिस में फहरौलन ओलंपिक ध्वज। टोक्यो ओलंपिक में सबला बेसी 7 मेडल ऑस्ट्रेलियाई तैराक एमा मेकॉन जीतलन। टोक्यो ओलंपिक में अलगे अलगे खेल में 22 गो विश्व रिकॉर्ड बनल। दोसर का टेस्ट खेले लेल भारतीय टीम लॉर्ड्स रवाना हो गए। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देकर है कि 3 दिन तक हो सका है हल्लू बारिश। देश के अलग अलग हिस्सा में बाढ़ से स्थिति खराब है। पहाड़ टूटे से भी जीवन अस्त व्यस्त है। चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर निमन से हाथ धोते। जौन उम्र 18 बच्चा से ऊपरे है तो कोरोना के टीका जरूर लेते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।